मालूम थियो सुवेरा के बाबे ते सफर आयो सदर मूंखे मदीने में अबे के खुश नजर आयो रखिया रुआती बड़ी सुवेरा पुठिया सुवेरा चाहे प्यास गोरी तरफ सुल्तान आलिया जे मुँह पियो जे आज्ञाऊं घोड़े कदमन थे घोड़े तो सदे आ सवारे दोष पैगंबर वाकुर कन्हैया तरे के भोए तऊं बासले मुझे तुम्हारा जो सिर तस्वीरा जो है रुआना जो बचश मेरे तरे कजावन तऊं किरी बीबी कोई बीबी बानू पाए भाकुर दिया सारू हरती चंद्र किसे सुवेरा जे दिया जे मुहाखे दुआती अच्छी सुवेरा के पहजे सीने लाए रखी राती भाई किया के पुफी रहे नफा भाई रखी नारी तसुगरा से रोई घोड़ा वहायती हंस में अली असगर गिराती गल में पाए रखी वाकुरु बीबी बानू रोई जो अमार सुवेरा मरा आऊं लमा तुझी
उन पुछिया रुआंदी सुगरा के घर पंहिंजे वेई हुई गमज़दी बीबी ऐं हो तहूं थे रुअंदा विया हिते रुअण थी सुगरा घर पंहिंजो ॾिसी हर वक़्त करंदी हुई खाली अली असगर जो रुअंदी हुई मालूम थियो सुगरा के बाबे ते सफ़र आयो जॾहिं मालूम थियो सुगरा के बाबे ते सफ़र आयो जॾहिं मूंखे मदीने में अबे के कुझ नज़र आयो गरज हिकु ॾींहुं दुखियारी लिखी ख़त बीठी हुई दर ते नागाहु हिकु नाके सवार आयो नज़र उनखे अदा ओछी ख़ुदा लॻे लुत्फ़ करे मूं ते वञ मुंहिंजो ख़त हाणे बींदो तरफ़ बाबे जे आहियां शबीर जी दुख्तर मुनालो फातिमा सुगरा फातिमा ज़हरा ऊंची पा अदब आयो अॼु सुगरा जे भरियो शर थियो कंहिंखे इहो ख़त ॾिया बीबी साहिबा मुंहिंजो बाबो आ हुसैन बिन अली हैदर करबल तरफ़ काहे वञी ॾे ख़त के उन ख़ुशि तरे बाबे जे मूंखे नाहे की आराम ऐं कासिद थी सारे बाबे खे सुबुह शाम ऐं कासिद मालूम थियो सुगरा के बाबे ते सफ़र आयो जॾहिं मालूम थियो सुगरा के बाबे ते सफ़र आयो
रहम दिल थियो उनखे उन बेकस ते रहमायो ख़त हलियो ऐं फातिमा सुग़रा ते फरमायो नबीअ जो तो ते हुए तायो राज़ पो रब जो ही ख़त बाबे खे पहुचायो वज़ हिन अराज़ जो तोखे अता खुदा ॾींदो तूं ख़ैर सां तोखे अॻे वटि नई रसाणींदो भला जे दिल में काहे जंहिं घड़ीअ आयो जान से जो पट में हिकु हिकु पुरेज़ा पुरेज़ा हो उन ओठीअ जो अॼु ही कहर कहिड़ो थियो इब्ने अली कीअरो आहे या पिण अवां मारियो हू ॾिस तनहा जो रत में सरे बसरे आहे ख़बर जीअं हू ॾिस ऋण में कमर आहे मुंहिंजो सुवेरा के बाबे ते सफ़र आयो जॾहिं मालूम मुंहिंजो सुवेरा के बाबे ते सफ़र आयो जड़ मूंखे मदीने में अबे के मुझे नज़र आयो शही मज़लूम वस आयो जॾहिं कासिद बचश में तारे में हो बीठो से पैगंबर भाई न को भाई थियो न को फर्जंद न को यावर मगर उन जे कुले ते हिक लचकी लाशनी गर मुंह ते उन्हनि घर जे बीठो थो हंजू हारे कंहिंखे लाशो असगर वियो मूंखे मारे शाह से क्यों अरज़ उन कासिद
बेयक बारी आहे मदीने में भी तो करे तो है दिल प्यारी खत उन मुको आदे हुआ है गम की बीमारी खत भी सुगरा जो तसरवर क्यों हजू जारी पढ़ी सरनाम उतरत जू हजू सरवर करूं जो खत खे अखिन पंहिंजे नबी ज़ादो थियो पढ़ियो सरवर खत अला अकबर जे लाशे ते खणी वियो खत शहे वाला अकबर अली खत लिखी ते मोकिलियो सुवेरा पढ़ू खत अब मूंखे न आहे ताकतो यारा मुझे खौआ कहीं परे जो मुखे मोह देखारी दे जॾहिं मालूम थियो सुवरा के बाबे ते सफ़र आयो जॾहिं मालूम थियो सुवरा के बाबे ते सफ़र आयो छॾण मूंखे मदीने में अबे के ख़ुशि नज़र आयो चई हीअं लाश कासिम जे ते रोई शाह फरमायो अब्बा मुहतऊं खणी से रो तूं ॾिस सुवेरा जो खत आयो लिखियाई तो दे तोरा पोइ जो मूंखे हिते दुखन खायो कयो तो काजू कर पल में मूंखे ना तो पोछायो सारे वे वॾी साली जो आऊं हिते आया बेहाली उॾावण जो प्यारी कई नंढी साली मालूम थियो सुवेरा खे बाबे ते ख़बर आयो जॾहिं मालूम थियो सुवेरा खे बाबे ते
दो शाहे खुश तारे जयानी अता अब्बास गाजी शाहे सफेदारा खत तुझे भाई दिया आए सोगरा बादल मुझे तारे जानी हिन तरह दोरा को ऐ चाचा शहे तरवरा तो याद आए चाचा दिसी तो दूर सोगरा के सारे मुँह के क्यों प्यारो सकीना के को तेरा के मालूम मुझे सुवेरा के बाबे दे सफर आयो जय मालूम मुझे सुवेरा के बाबे दे सफर आयो सदन मुँह के मदीने में आबे के खुश नजर आयो चाहिए व्यो वक्ती खतु शाही में बचश में तरे पढ़ाई खत अजम दी बिने जरोई बादल मुझे तरे कभी पोए अलविदा आखिरी हो से पैगंबर मैदान में जो कतलो है क्यों कहारो तेरे खंजर लगी आतश अलम जी का सिद्धे सोगेरा दे पीने में मल्ली मुँह के उरत शबीर जो आयो मदीने में महले में बनी हाशिम जद पाओ तो हुए चारो खाक सिर पंजे पिता थियो सिरा के दुख यारो मौत जो मारो बाबो कुठो कर बल मिला कर कतल जो तारो कियो कर बल जो पई पता से सोगरा भद्रे सिर पर जो पहन से सजीरत में भरी सोगरा सुगरा जो साहेरियों
कंदी रहे जीवई विछुड़ी ॾिठो में बाबो नायक बारी नो आलिम खे रुआयो फातिमा सोवेरा सब जग खे रुआयो फातिमा सोवेरा